জয় সিয়ারাম, জয় জয় বালাজি মহারাজ, জয় পবন পুত্রের জয়। প্রিয় ভক্তগণ, আপনাদের সকলকে আমার সাদর প্রণাম। প্রিয় ভক্তগণ, আজকের ভিডিওটি তাদের জন্য যারা প্রতিনিয়ত বাধা বিপত্তির সম্মুখীন হচ্ছেন, যাদের জীবনে সর্বদাই অর্থের অভাব অনুভূত হয়, শত্রুরা বারবার বিরক্ত করছে, অথবা যাদের ঘরে সর্বদাই অশান্তি ও অন্ধকার বিরাজ করছে। এইসব ভক্তদের কাছে আমাদের বিনীত অনুরোধ, আজকের এই ভিডিওটি আপনারা সম্পূর্ণ দেখবেন। আজকের এই ভিডিওটি শ্রবণ করার পর থেকেই আপনার জীবনের সমস্ত বাধা বিপত্তি এবং সমস্যা দূর হয়ে যাবে। আপনার সমস্ত কাজ পরিপূর্ণভাবে সফল হবে এবং আপনার শত্রুরাও আপনার সামনে আত্মসমর্পণ করতে বাধ্য হবে। প্রিয় ভক্তগণ, যদি আপনারা সংকটমোচন হনুমানজির প্রতি সম্পূর্ণ বিশ্বাস রাখেন, তাহলে এই ভিডিওটি বিশেষভাবে আপনার জন্য। এই মহা শক্তিশালী মন্ত্রটি শোনার পর ভগবান হনুমানজির অপূর্ব কৃপা লাভ করবেন, যার ফলে আপনার জীবনের সমস্ত সমস্যা এবং সংকট ধীরে ধীরে দূর হয়ে যাবে। আপনার বড় থেকে বড় শত্রুও ধ্বংস হয়ে যাবে এবং আপনার মনের সমস্ত ইচ্ছে মনোবাসনা পূরণ হবে। প্রিয় ভক্তগণ, আপনাদের জানিয়ে রাখি, ভগবান হনুমানজির এই মন্ত্রটি এতটাই শক্তিশালী যে যদি আপনি প্রতিদিন এই মন্ত্রটি 108 বার জপ করেন অথবা শ্রবণ করেন, তাহলে নিশ্চিতভাবেই ভগবান হনুমানজির অপূর্ব কৃপা লাভ করতে পারবেন। আপনার জীবনে তাৎক্ষণিক ফল দেখা যাবে। প্রিয় ভক্তগণ, যদি আপনি আপনার জীবনের সমস্ত বাধা বিপত্তি থেকে মুক্তি পেতে চান, তাহলে যে কোনো সময় সংকটমোচন হনুমানজির এই চমৎকার মন্ত্রটি শ্রবণ করুন অথবা জপ করুন, তারপর দেখুন চমৎকার। তাহলে ভক্তগণ, আসুন আর বিলম্ব না করে সংকটমোচন হনুমানজির এই মহা শক্তিশালী চমৎকার মন্ত্রটি সম্পূর্ণ 108 বার শ্রবণ করে নেই। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররোমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররোমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররোমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররোমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে
रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय
বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায় বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় স্বাহা। ওং নমো হনুমতে রুদ্রাবতারায়
वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय
বজ্রদেহায় বজ্রনখায় বজ্রমুখায় বজ্ররোমায় বজ্রদন্তায় বজ্রকরায় বজ্রভক্তায় রামদূতায় स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय
वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय वज्रनखाय वज्रमुखाय वज्ररोमाय वज्रदन्ताय वज्रकराय वज्रभक्ताय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय वज्रदेहाय